मुख्यमंत्री भूपेश बघेल ह बेमेतरा जिला के कन्हेरा म चंद्रभानु सम्मेलन म होइस शामिल अउ किहिन कि राज्य सरकार ह हर वर्ग के कल्याण करे बर काम करत हावे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज बेमेतरा जिला के कन्हेरा गांव म चंद्रनाहू कुर्मी क्षत्रिय समाज के केंद्रीय अधिवेशन म शामिल होइन। ए बेरा म समाज के सम्मेलन ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि पाछू 4.5 साल म कांग्रेस सरकार ह गरीब, आदिवासी, मजदूर अउ गरीब के संगे संग किसान मन के भी विशेष रूप से ध्यान रखे हे। बाद में पत्रकार मन संग गोठबात करत उनकर कहना रहिस हे कि विपक्ष के जोन भी दल हे, ओमन मन कोरोना काल में कभी भी आम आदमी के, किसान के, मजदूर के, आदिवासी के मदद करे बर आगू नइ आइन। ओ बेरा में कांग्रेस के कार्यकर्ता मन ही लोगन मन के साथ में मौजूद रहिन। चुनाव आ गया है, चुनाव आ गया है तो सब घूमेंगे। जब यहाँ किसानों को आवश्यकता थी, जब कोरोना से जूझ रहे थे, तब तो कोई नहीं था। जब किसान परेशान थे, तब तो केवल कांग्रेस खड़ी थी ना, दूसरे तो दिखाई नहीं देते थे। मुख्यमंत्री के कहना रहिस हे कि अवइया चुनाव म घलो कांग्रेस ला इही बात के फायदा मिलही कि वो हर वर्ग के कल्याण बर कुछ न कुछ योजना जरूर चलावत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।